आपका अपना पसंदीदा 5 टाइम वेब चैनल। जी नाज़रीन, नसीब आज मोहतरम फनकार इंसान समोसा साहब मौजूद हैं। इंसान साहब अक्सर ॾिठो आहे सिंध सरीअ में त हर हिकु शहर में म्यूज़िक सेंटर के फनकार खुली वेठा आहिनि, उन्हनि खे शागिर्द रखिया त उन्हनि खे सिखिया ॾियनि पिया। पर उहे शागिर्दनि जी अक्सर शिकायत हूंदी आहे त 3 साल थी विया, 5 साल थी विया, उहे अञा ताईं सरगम में फाथा पिया आहिनि। आरोही अमरोही बि उनखे क्लियर लाइन न पए थी हारमोनियम ते। त अहिड़नि उस्तादनि खे तव्हां कहिड़ो मैसेज ॾियो त पंहिंजे शागिर्दनि खे ख़ासि करे राग कहिड़े खां शुरूआत कनि, ख़ासि के राग आहिनि भैरवी ऐं एमन कल्याण, त उहे घणा उस्ताद भैरवी खां शुरू कंदा आहिनि, घणा एमन कल्याण खां। त सही जेका सिखिया आहे जेका उस्ताद कंहिं शागिर्द खे ॾिए त कहिड़े राग खां ॾिए त उहो उन लाइ फ़ाइदो बि ऐं जल्दी जीअं हुन में ॼाण हासिलु करे सघे। हा सर, बिल्कुलु। पहिरीं त मां उस्ताद ई हूंदा आहिनि, मां वरी बि मयार शागिर्दनि खे हींअर जो असां वटि जेको ट्रेंड शुरू थियो आहे त बसि जल्दी ॻाइणो आहे, जल्दी ट्रैक ठाराइणो आहे ऐं सुठो वीडियो ठाराइणो आहे, उहो चैनल ते ऑनर कराइणो आहे ऐं मां सिंध जो वॾो फनकार आहियां। नो, ईअं न आहे। असां तकड़ में त चवंदा त बाबा उस्ताद कोन्हनि, असांखे सेखारण लाइ कोन्हनि, असां केरु आहियूं, असां कंहिंखां सिखिया आहियूं। मिसाल आहे न ईअं जुड़िया साईं सभु जिनसार ईअं पूरी सिंध जिनसार सां फिरियल आहे। मुंहिंजी एज में इलाही असांजा आर्टिस्ट सुहिणो ॻाइनि था, सुठो ॻाइनि था, उहे कंहिंखां सिखिया? उस्ताद आहिनि त उहे सिखिया न। पर हाणे असां में पाण में ख़ामियूं आहिनि, असां नथा सिखी सघूं त पोइ हुनजो असां तकड़ में जवाबु इहो ॾींदा आहियूं जॾहिं असांखे को अचानक सां सवालु थींदो आहे। हाणे उन सवाल जी मूंखे ख़बर ई कोन्हे, मां तकड़ में फनकार थी कंहिं चैनल ते वेठुसि त सही, हाणे उते मूंखे को म्यूज़िक जो सवालु थियो, साईं हाणे असल में छा आहे त असां म्यूज़िक सिखी न सघिया आहियूं छो जो असांखे उस्ताद सेखारे नथा। हाणे उते ईअं कीअं चवंदा त असां पाण कोन सिखी सघिया आहियूं ऐं असांखे पाण खे ख़बर कोन्हे, उस्तादनि ते मयार आहे। सो सिंध असांजी सॼी सिंध पीढ़ीअ जो पाछो, सॼी सिंध असांजी में उस्ताद आहिनि। असां पाण सिखूं, असां पाण ते मयार आहियूं, उस्तादनि ते मयार कोन्हे। बाक़ी जेका तव्हां ॻाल्हि कई इमन कल्याण जी या भैरवी जी, उस्ताद पुछंदा आहिनि बाबा तव्हां जो असांजा शागिर्द थिया त तव्हांखे टाइम कहिड़ो आहे, कहिड़े टाइम ते तव्हां रियाज़ कंदो? कंहिंखे जवाबु आहे, कंहिंखे कहिड़ी मसरूफ़ियत आहे, कंहिंखे कहिड़ी। ॾिसो न, सुबुह जो हिकिड़ो अलॻि राग आहे, सुबुह खां पोइ वरी जीअं मंझंदि थींदी आहे त मंझंदि जा हिकिड़ा पंहिंजा राग आहिनि, उन खां पोइ जीअं असां शाम जी तरफ़ ईंदासीं त शाम जा पंहिंजा राग आहिनि, राति जा पंहिंजा राग आहिनि, वरी असुर जा पंहिंजा राग आहिनि। हाणे जेको मां टाइम उस्ताद खे मुक़ररु करे ॿुधाईंदुसि त बाबा मूंखे हीउ टाइम आहे, मां हिन टाइम ते रियाज़ करे सघां थो, त पोइ उन जे हिसाब सां उस्ताद सबक़ु ॾींदा आहिनि त बाबा ठीकु आहे तव्हां या एमन कल्याण कयो या भैरवी कयो या को ॿियो राग कयो, उन टाइम जे हिसाब सां। अक्सर सर इहो जीअं सतनि सुरनि जो इहो आहे ॿई राग, हिकिड़ो कोमल सुर आहे, ॿियो तीवर सुर आहे। कोमल तीवर खे सम्झण जे लाइ असांजे सिंध संगीत में वॾे में वॾा 2 राग आहिनि। उहा हिकिड़ो कोमल राग ते मुश्तमिल आहे, ॿियो तीवर राग ते मुश्तमिल आहे। एमन कल्याण जेको ठाठ आहे राग कल्याण सॼो ई तीवर सुरनि जो राग आहे ऐं राग भैरवी सॼो कोमल सुरनि जो राग आहे। असांखे तकड़ में पहिरीं इहे राग सम्झणा आहिनि, जे असांखे कोमल तीवर सम्झणो आहे त पहिरीं असांखे ॿ राग सम्झणा आहिनि, राग कल्याण, राग भैरवी। उन खां पोइ ई जॾहिं असां इन्हनि खे प्रॉपर सम्झी वियासीं त पोइ असांखे ॿिया राग आसान लॻा। हींअर असां ॾिसंदा कहिड़ो कलाम पिया वियासीं सर, मुंहिंजो इलाही मशहूरु कलाम आहे, टिकटॉक ते मशहूरु थियो मुंहिंजो, त उहो मां नाज़रीन खे ॿुधायां थो। जी दोस्ती रखी दुश्मन थे, इहा कहिड़ी फितरत थई, ॿुधो त मुंहिंजे नाले खां अहिड़ो दिलि जो हशर पियो अथई, फता दर दर थोरो लींदो, अहिड़ो दिलि जो हशर पियो अथई, फता दर दर थोरो लींदो, टके मुल्ह बि नथो को वठे, एॾी केराई क़ीमत अथई, ॿुधो त मुंहिंजे नाले खां
आपका अपना पसंदीदा 5 टाइम वेब चैनल।